कहिया ओई बहो मुनवा के पहले के मेहरारू ये घरे नु आहो जी हो कहाँ हो कहतरी सब। पहले के मेहरारू कह सब बबुआ के पापा, हमारा गाँव में कह सब कृति के पापा, हाँ जी मैयावा के पापा, हाँ जी मुनवा के पापा। वह कहतरी की अब की गइल का कहिया अरे ओई बोए मुनवा के पापा। यदि बाहरा जाता रहो तो हमारा के का कले ओइबो ओए मुनवा के हमरा के का कले ओइबो। हम जानी कोनो एनिए के भाई हुई वीडियो कॉल है बात करे वाला दोस्त मित्र से हम जानी कि रवि जी हवे तो प्यार कर लेनी हम भैया क्षमा करी अति सुंदर। अरे तो हमरा के का कले ओइबो मुआ दे अरे ये मुनवा के पास मगहिया धुन बजा दे बनू बजाई बजाई तोहरे नमवा लिखो हलियो काट के बोलनवा से कर तोहरे नमवा लिखो हलियो काट के बोलनवा से कर अरे हो रो के ले चल ससुरैया बोझा कैसे बोझा दे कहतरी कि नहीं चाहिए साया साड़ी अरे नहीं चाहिए लहंगा का चाहिए एकरा के हमनी के अपना हिसाब से गावलिए हाँ जी और अपना हिसाब से बजा सकते देखो खाली क्लासिकल मत मार हाँ जी तो सब हमार हवा खराब हो सही कि नहीं चाहिए साया साड़ी अरे नहीं चाहिए लहंगा हो। प्रियंका जी ये लोग हमारा खातिर नया आइल बा हाँ जी लेकिन हम देखी कैसे सेटिंग कर लेते हैं सेटिंग तो हमारा के लोई हो एगो छात के मुनवा के पापा जनी जई हो सूरत रजऊ आ जनी जई हो दिली हो कहां जाई हो कहां कुछ और सेटिंग नहीं करवा क्रिया खिया के पूछ कि जनी जई हो सूरत रजऊ अरे जनी जई हो दिली जनी जई हो दिली जनी जई हो दिली कहवा जई हो कहवा कहवा अरे अब की बे जई हो काला काला ए मुनवा के भाई हम एगो निर्गुण सुनाई एगो और